जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं बीएससी सीएस के छात्र हरव, सेकेंड ईयर के। और मैं आप मन ला गणित ला छत्तीसगढ़ी म पढ़ाए के प्रयास करथव। तो संगवारी हो, हमन पिछले वीडियो म पढ़े रहेन मोर अध्याय 1 म प्राकृतिक संख्या के बारे म। प्राकृतिक संख्या का होथे कि गणना, देख, गणना के समय यदि कोई चीज के हमन उपयोग करथन, कोई संख्या के उपयोग करथन, त ओ सब प्राकृतिक संख्या कहलाथे। ओला हमन n से दर्शाथन। 1, 2, 3, 4, 5 से लेके अनंत तक जाथे। कोन ह? प्राकृतिक संख्या, ठीक है। आज हमन संगवारी हो पढ़बो अध्याय 2। अध्याय 2 हवय पूर्ण संख्या, और पूर्ण संख्या ला बोलथे अंग्रेजी म होल नंबर, ठीक है। त आओ एकर परिभाषा पढ़थन। परिभाषा ला बोलथे अंग्रेजी म डिफिनेशन। तो होल नंबर के परिभाषा है, मतलब पूर्ण संख्या के परिभाषा है, संख्याओं का वह समूह, मतलब संख्या के बहुत सारे, मतलब संख्या के समूह है ना, जिसमें गणना संख्या के साथ साथ शून्य भी शामिल हो, तब संख्याओं के इस समूह को पूर्ण संख्या कहते हैं। ठीक है, और इसे अंग्रेजी में होल नंबर कहा जाता है, इसे W से दर्शाया जाता है। तो संगवारी हो, एमे एक ठो शब्द है शून्य, ठीक है, कि संख्याओं का वह समूह जिसमें गणना संख्या, तो गणना संख्या काला बोलते हैं? प्राकृतिक संख्या ला। काबर? गणना के लिए जिन संख्याओं का उपयोग किया जाता है वही प्राकृतिक संख्या कहलाथे। तो गणना बर n, ओला नेचुरल नंबर बोलथे, तो n 1, 2, 3, 4, 5 अनंत तक के जाही। ए का है? हमर गणना वाले संख्या, ठीक है, के साथ साथ, अब एकर साथ साथ बोलत हे कि शून्य भी शामिल हो। तो संगवारी हो, मैं बता देता हूँ कि शून्य काला बोलथे। शून्य के खोज आर्यभट्ट करे हे, वो वैज्ञानिक हे, और ओला अंग्रेजी म जीरो बोलथे। और संगवारी हो, ए होथे शून्य के संकेत, शून्य ला ऐसे दर्शाए जाथे, ठीक। अउ अच्छा, हाँ, तो परिभाषा के हिसाब से गणना संख्या के साथ साथ शून्य भी शामिल हो, अउ एला W ले दर्शाए जाथे। तो आओ हमन एकर बनाथन, ये दे गणना संख्या, अउ एकर संग म हमन ह शून्य ला शामिल कर देथन। तो संगवारी हो, ये हरे आप मन के पूर्ण संख्या, ठीक।